हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय कृषीमते पतये नमो नमो रुद्राय ताविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मंत्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारिवस्कृतायोषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय कर्मदयिते पत्तीनां पतये नमो नमः पुरुषनवीताय स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिनैषधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्जते परिवञ्जते स्थायूनां पतये नमो नमो निषेदवे प्रजराय सुमुखं त्रिनेत्रं जटाधरं पार्वती वामभागं सदाशिवं रुद्रमनन्तरूपं चिदम्बरेशं हृदि भावयामि।